हाँ। दोनों बराबर सुते हैं तो दोनों बराबर खाए। अउ एमन चल दिन हे, वो आज 15 अगस्त हे। हाँ। अउ एखर डांस रहिस हे। हाँ। भाग ले रहिस हे, तो भाग ले डरिस हे। हैं? वो हो गे रहिस हे डांस में, छोटू टूरी। हाँ, राखी के दिन क्या है? हाँ, नहीं, ये दे, जरहा गांव में। हाँ, तखतपुर जरहा गांव दे, वहीं में। हाँ, शादी होइस तेन। हाँ, शादी होइस तेन लगी। हाँ। मझली। हाँ। अउ दूनों बहिनी उहाँ लगी, कोरबे में। नहीं, कुछ नहीं लगे बेटी, चाटी चाटी कस लगे एकदम थोड़ा सा। एला सुपेली में उठाए, पन्नी में राखे। वो तो सुजीत देखे पाँच घूंट, 5 फीट भगते रहे, आगे जा। अउ लगी वाला ना, ये वाला। हाँ। रोवा। थोड़ा थोड़ा पी। हाँ। ये हमार घर और घर का। हाँ। ऊपर से पी। भूरी हो गया, एकदम ये मत कर दे, गुलाबी मत दे। हल्का रखे बिना वो दो हरे, नष्ट नहीं है। हल्का रखोगे तो कोई नहीं जना सके। का? मोरो प्राण का होएगा, मनहरन भगवान का शुक्र है, चल, हम बाटल कर रहे हैं, एकदम भर लगे, ऐसे हो गए, तो क्या बताऊं। यही ना। बहुत इलाज करवावत हूँ भाई, ससुराल में। अब देख ना, 2-3 साल हो गए, भगवान ह देथे तेला टप ले धरा देथे, हैं? अब नहीं देवा तेला भुगताथे। अब ककरो बात हो, मनहरन जाथे त सब झन ओकर ले पाछू कर दे। हाँ, रुक, रुक, रुक बेटा, रुक। हैं? कुछ नहीं कर। हाँ, अरे तोर घर कुछ नहीं है का कर? तो बहू नहीं हो, तो बहू, अरे, मन खराब हो जाथे। अरे, कोनो रख देथे। हाँ। भगवान ह अभी उनकर खेले खाए के उमर हे। ओला ना, हैं? अति सुंदर मानना चाहिए। हाँ। मतलब आदमी मन ह, आज पुराना जमाना के आदमी जतका है ना, तेन बेवकूफ है। बेवकूफ टाइप के, बस दिन भर भाई, वो अभी ओकर उमर है। बहुत ही अच्छा है कि जब बहुत लेट में दिन होथे ना, बाद में खा ले, खा ले, बाद में। बाद में मतलब खाना खा के? नहीं। तो दोबारा। ए दे अभी सूजी लगिस हे, त अभी मन खाए चालू कर दी, देख तो। चल, आधा, आधा दे ले। आधा दे, आधा दे, मसाला संग दे दे। आधा दे। महू तो जाता। ए नानू दीदी है ना दीदी। ए दाई, दे ना वो जो भी मसाला ला, खावा ये दे। काली वाली गुंडो। मसाला दे ना थोड़ा सा, अंदर के आलू। आलू दे। आलू दे ना। पर आलू भर ले दे दो। कौन ला है वो? कौन है वो? मुझे करो। मस्त गम दिखे। तो संगवारी हो, अभी सुबह के टाइम हो गए हेवय और हमन ला अच्छा लगत हेवय। तो मैं ह आलू काटत हव भुंजिया बनाए बर और मुस्कान आटा सानत हे रोटी बनाए बर और संध्या बैठे हु छिल छिल के हमन ला देत हेवय। तीनों झन मिलजुल के अपन करत हन काम बुता ला, है ना। तो संगवारी हो, अभी शाम के 4 बज गए और हमन जाथन फैंसी दुकान, काहे कि कल वट सावित्री है ना, तो कुछ कुछ सामान लिए बर, है ना। तो अब निकलबो मैं, दोनों चाची और हो सके त मुस्कान, तीनों झन बस जाबो, है ना। तो चला चलथन, रास्ता में फिर मिलबो आप मन से। तो संगवारी हो, हमन आ गे हन फैंसी दुकान, अउ देखत हन सब सामान ला, अउ पूजा के जेतका सामान हे ओला चाची निकलवावत हेवय। अउ एती पर देखा कितना सुंदर सुंदर अंगूठी वगैरह रहिस हेवय, अउ मस्त मस्त चूड़ी उड़ी, कंगन वंगन भी रहिस हे, है ना। त देखत रहेन ओई मन ला हमन। संगवारी हो, हमन आ गे हन फैंसी दुकान, अउ सामान वगैरह भी निकलवा डले हन एदे अलग अलग। कल की पूजा के लिए सब तीनों झन के निकल गए हेवय, है ना। अब जाबो घर, सब लेवा के। ये देखो, थैला में चाची के। तो संगवारी हो, आज तो हमन हा 6 बजे गे रहेन, लेकिन बैठे बैठे पूरा 8 बज गे, पता ही नहीं चलिस, है ना। अउ बात करत करत ऐसे भी सब झन बैठे रहिबे ना, तो ज़्यादा पता नहीं चले करा। तो मैं अभी बैठे हवं, अउ खाना पीना भी तो नहीं बने हेवय। ऊपर में शायद चाची बनात होही, लेकिन मैं चाची बैठे रहेन, एक झन अउ चाची हे ते, त हमन ला पता नहीं चलिस टाइम के बिल्कुल भी। अउ पूरा 8 बज गे। चाय आसी बना के ला के दिस हे, त पिएन ओला, अउ पी के फिर बैठेच रहेन। अउ एती बर पिंटू अभी मोबाइल चलात हे, पढ़ाई करत हे, मतलब लिखत हे वो, ओखर आधा बचे थोड़ा सा लिखे बर, है ना पिंटा? दिखत हे तेरे? तो चला चलथन, मेहंदी वेहंदी भी लगाना हेवय, तो जल्दी से खाना वाना खा लेबो, ओकर बाद फिर लगाबो मेहंदी। कल काहे के उपास रहिना हे ना रे? हैं? जा, जा, कहा दे। तेरे सब सामान चाची लेके आइस। दिक्कत है। वो सब्जी नहीं बनाए, सब्जी बन चुकी है, सब पीछे में रखा है। का सब्जी बने हे? भाटा आलू। अरे दादा रे, सब्जी खाए में त मजा आ जही। रोटी अउ सब्जी बस खाबो दबा दबा के। अब एती भात भी बन गया। खोल दो ओला। फंसाए हो गई सब बात होता। अउ हमन, मैं अउ मुस्कान मिलके बनाथन। रोटी मैं बेलत जाथंव, वो सेकत जावत हे। तो उसमें जल्दी बन जाही ना। हाँ, सही बात। ये वाली बात नहीं है फिर। तो का? और अगर मैं ही बेलते, मैं ही सेकते तो थोड़ा लेट लगते। और बोर भी लगते, अकेला बनाते। सही। या फिर वही अकेला बनाते तो ही बोर लगते। ऐसे भी हमन के तबीयत खराब है, तो बेचारी अकेला बनाइस। हाँ, मोटा मोटा बनाइस, मोटा रोटी ला दाब चबात नहीं से। इतना अच्छा बना रही थी ना, ए, तैं आओ कई बच्चे। अच्छा बने किसे समझ गई। कई बच्चे तो बहिनी ता, आओ कई बच्चे, दांत। बना दिस तेला देख ना। आओ। अरे बनाते त का खाते? जिंदा मर जाते। त हमन ला बनाए बर एखर बर पड़त रहिस हे, त चाची गाँव गे रहिस हे, एखर बर हमन करत रहेन दोनों झन। अब दादी रहिस हे, दादी थोड़े करवाते, अउ बुआ भी नहीं करवाते हैं, हम दोनों झन कर लेवत हैं। अउ चाची आ गे त चाची के थोड़ा तबीयत खराब हो गई है, तेखर ले खाना बनाइस हे, भात ला बनाइस, सब्जी ला बनाइस हे, अब रोटी खड़े खड़े बनातिस, तेखर ले फिर हमन रोटी सेकत हन, ओकर बाद फिर सब झन खाना वाना खाबो। फिर कल तो उपास रहना है, एखर लिए खा ले भाई, जल्दी से खा के फिर मेहंदी वेहंदी भी लगवाना है, है है ना, और नेल पॉलिश ला मिटाना रहिस हे, संध्या आधा मिटाले, आधा बचे हे, आधा फिर मिटाही, फिर नेल पॉलिश भी लगाही। तो नेल पॉलिश तो देखो सुबह लगवा लूँ मैं। अभी मेहंदी बस ला खाना खा के ना गोल गोल लगाऊँ। और आज दोपहर में सोए नहीं है, तो जब मेहंदी वेहंदी लगवाना रहिथे ना, तभे रात को ना जल्दी ज्यादा नींद आथे, और वैसे तो नींद आवे नहीं, है ना। तो जल्दी से फिर खाना वाना खा के फिर मेहंदी लगवाबो हमन ह संगवारी हो। और मोरे घर कोई आ गया। एकर ना कुछ ना कुछ खंगे रहिथे ना। कोई खाही का? और पूरा का बोलते हैं, प्रैक्टिकल बना बना के, बना बना के है, बया गे हे, बायो लेके पढ़त हे, पूरा बया गे हे एमा। अब एक झन भाई जेन ह शूटिंग करत हे, अभी वो ओतका कर नहीं पढ़त हे, अभी नौवीं पढ़त हे ना? नौवीं? हाँ। नौवीं में हे वो, और एहू नौवीं में हे। संस्कृत लेके पढ़त होही। संस्कृत, एग्रीकल्चर ले? ले, हाँ। ले? एग्रीकल्चर ले। तो नौवीं में ये सब्जेक्ट नहीं था? चलथे। अच्छा, हमरो में, हमरो में मैं संस्कृत ले हूँ। हाँ। माँ के जाकरी पूछ ले। चाची एक दिन गाली दिस ना, हिंदी तो ना सकते नहीं, संस्कृत तो सर मन डाल दिस के थे। तो संस्कृत में काबर डलवाए थे? 2 साल पढ़ के छूट ना। संस्कृत में नहीं। तो संगवारी हो, हमन आ गए हन रोटी बना के, है ना, रोटी बन गए। अब भूख तो नहीं लगत, खाए के मन नहीं लगत हे यहाँ, पता नहीं कैसे भूख लगबे नहीं करे। हाँ, तो मैं हा सामान मन ला दिखात हँव आप मन ला दे, जो हमन हा उपास रहिबो तो चढ़ाए बर लिए हवन, है ना, तेन मन ला मैं दिखात हँव आप मन ला। तो चलो बैक कैमरा से दिखात हँव ना। त ए वाले पन्नी के ह चाची के चढ़ाए बर सब ले हेवय, अउ आधा कुछ कुछ ह यूज बर भी हेवय। अउ दे वाले ह क्रीम हे। हाँ। अउ दे काय? ओहू मन ला सब ला देहे बर रे। माथा म लगाथे। सिंदूर ए हरे, ए सिंदूर ए, ए हालता ए, नेल पॉलिश होही, अउ टिकली ला, अउ एला, अउ एला, चूड़ी ला, अउ ब्लाउज कपड़ा, हाँ। अउ दे वाले ह मोर हेवय। सामान के? हाँ ना, त मैं अपन दिखात हँव, मैं का का लिए हँव तेला चढ़ाए बर। त ए मन ह तो कपड़ा ए, जेला थप्पा मारथे, कतरन बोलथे ना? हाँ। कतरन ए। संध्या बर, संध्या पुतरी बर धर के लाए। अच्छा। अउ ये है नाखून सेट करे के। हाँ। ले ली। चल लिस तो। हाँ, चल। हाँ, अच्छा है। अउ ये है चूड़ी, ये दे रेड कलर के चढ़ाए बर। हाँ। है ना? अउ तुम बतिया लो दोनों तीनों झन। अउ ओकर बाद दे दे, ओकर बाद दे दे, ये टिकली तो मैं अपन बर लिए हवं, है ना, छोटे छोटे। अउ ये वाले ला चढ़ाए बर लिए हवं लाल कलर के, लाल लाल कलर के सब लिए हवं मैं चढ़ाए बर, मतलब चाचियो मन लाल लाल कलर के ले। ये सिंदूर, ओकर बाद ये दे आलता, अउ ये हे नेल पॉलिश लाल कलर के। माता बर इतना छोटे नेल पॉलिश। माता बर? माता अच्छा बर। तो ये तो माता बर थोड़ी ना, तो चढ़ी हो, तो हमन महाराजिन ला दे देथन हमन। अउ कतको झन मन लेके आ जाथे, लेकिन हमन ह ओकरे घर पूजा करथन ना, तेखर ले दे देथन। ये है मेहंदी, अउ ये पाउंस के क्रीम ला भी मैं ह लिए हवं दहेज बर। अउ मोला ना चाची बिछिया देखत रहिस ना, त मोला ये बिछिया बहुत पसंद आइस हे। मुस्कान चिल्लात के पापा शायद। अंगूठा वाले, मोर पास चांदी के भी हेवय, लेकिन मैं हा सोचेंव कि मोला अच्छा लगिस डिजाइन ना, त रख लेथंव कहिके, त दे मैं ह ना लिए। एकर डिजाइन लेकर इतना अच्छे से दिखत कैसे? केरल। दे। मस्त है डिजाइन है ना। तो रख लिए हवं, अउ ये दे लिए हवं ब्लाउज कपड़ा रेड कलर के। अब सिंपल वाले लेते ना, ओकर से अच्छा थोड़ा डिजाइन वाले ले दे। तीनों चाची के हमारे सेम है, मतलब दोनों चाची के अउ मोर, तीनों झन के सेम हेवय। त ये हो गए मोर चढ़ाए बर सामान, इतने सारा ले हवं मैं। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार अइसने बनाए रखे। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।